बीजेपी, कांग्रेस, जेएमएम, सब लोग, इन लोग हमारे लिए दुश्मन है। ᱥᱟᱱᱟᱢ ᱠᱚ ᱥᱮᱸᱜᱮᱞ ᱡᱚᱦᱟᱨ᱾ ᱢᱟ, ᱫᱩᱞᱟᱹᱲᱤᱭᱟᱹ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱠᱚ, ᱟᱯᱮ ᱛᱟᱞᱟᱛᱮ ᱤᱧ ᱦᱮᱡ ᱥᱮᱴᱮᱨ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱡᱟᱦᱟᱸ ᱱᱤᱛᱚᱜ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱥᱮᱸᱜᱮᱞ ᱟᱵᱷᱤᱭᱟᱱ ᱱᱤᱛᱚᱜ ᱯᱟᱹᱨᱥᱤ ᱦᱟᱹᱴᱤᱧᱮᱜᱼᱟᱭ, ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱥᱚᱢᱟᱡᱽ ᱪᱮᱫ ᱞᱮᱠᱟ ᱨᱮᱵᱚᱱ ᱵᱟᱧᱪᱟᱣ ᱠᱚᱣᱟ, ᱢᱟᱹᱡᱷᱤ ᱵᱚ ᱵᱚᱫᱚᱞ ᱠᱚᱣᱟ, ᱟᱹᱛᱩ ᱵᱚ ᱵᱟᱧᱪᱟᱣᱟ᱾ ᱛᱚ ᱱᱚᱣᱟ ᱨᱮᱭᱟᱜ ᱵᱤᱪᱟᱹᱨ ᱛᱮᱜᱮ ᱟᱹᱰᱤ ᱡᱟᱭᱜᱟ ᱨᱮ ᱦᱚᱲ ᱚᱱᱟ ᱡᱟᱦᱟᱸ ᱠᱚᱥᱪᱮᱱ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ, ᱚᱱᱟ ᱠᱚᱥᱪᱮᱱ ᱜᱮ ᱱᱤᱛᱚᱜ ᱯᱟᱲᱦᱟᱣ ᱛᱮ ᱦᱚᱲ ᱮᱱᱥᱟᱨ ᱵᱟᱠᱚ ᱮᱢ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱡᱮ ᱚᱞ ᱯᱟᱲᱦᱟᱣ ᱦᱚᱲ ᱜᱮ ᱚᱱᱟ ᱠᱚᱥᱪᱮᱱ ᱨᱮᱭᱟᱜ ᱡᱟᱵᱟᱵ ᱵᱟᱝ ᱮᱢ ᱠᱟᱛᱮᱫ ᱩᱞᱴᱟᱹ ᱯᱩᱞᱴᱟᱹ, ᱢᱟᱱᱮ, ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤᱭᱟᱜ ᱡᱟᱦᱟᱸ ᱢᱩᱫᱽᱫᱟ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ, ᱚᱱᱟ ᱠᱚ ᱵᱤᱨᱳᱫᱷᱮᱜᱼᱟ᱾ ᱡᱟᱦᱟᱸ ᱱᱤᱛᱚᱜ ᱧᱮᱞᱚᱜ ᱠᱟᱱᱟᱭ ᱟᱹᱫᱤᱢ ᱡᱩᱢᱤᱫ, ᱱᱩᱭ ᱫᱚ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱠᱷᱚᱱ ᱜᱮ ᱦᱤᱡᱩᱜ ᱠᱟᱱᱟᱭ, ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱫᱚ ᱱᱩᱭ ᱱᱤᱛᱚᱜ ᱫᱷᱟᱹᱵᱤᱡ ᱱᱩᱭ ᱫᱚ ᱮᱠᱫᱚᱢ ᱢᱩᱨᱩᱠ ᱠᱟᱱᱟᱭ᱾ ᱟᱫᱚ ᱪᱮᱫ ᱤᱭᱩᱴᱩᱵ ᱮᱢ ᱵᱮᱱᱟᱣ ᱠᱷᱟᱱ ᱜᱮ ᱟᱢ ᱫᱚ ᱟᱹᱰᱤ ᱢᱟᱨᱟᱝ ᱚᱞ ᱯᱟᱲᱦᱟᱣ ᱦᱚᱲᱮᱢ ᱵᱮᱱᱟᱜᱼᱟ? ᱡᱮᱠᱮᱴ ᱮᱢ ᱦᱚᱨᱚᱜ ᱞᱮᱠᱷᱟᱱ ᱪᱮᱫ ᱚᱯᱷᱤᱥᱟᱨ ᱮᱢ ᱵᱮᱱᱟᱜᱼᱟ? ᱵᱟᱝ ᱜᱮ ᱟᱹᱫᱤᱢ ᱡᱩᱢᱤᱫ, ᱫᱚᱛᱚ ᱯᱮᱱᱴ ᱦᱚᱨᱚᱜ ᱠᱟᱛᱮᱫ ᱫᱚ ᱟᱢ ᱫᱚ ᱢᱟᱨᱟᱝ ᱦᱚᱲ ᱫᱚ ᱵᱟᱢ ᱵᱮᱱᱟᱣ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ᱾ ᱢᱟᱨᱟᱝ ᱦᱚᱲ ᱚᱱᱟᱛᱮᱢ ᱵᱮᱱᱟᱣ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ, ᱟᱢ ᱴᱷᱮᱱ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱨᱮᱭᱟᱜ ᱫᱩᱞᱟᱹᱲ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ? ᱵᱟᱹᱱᱩᱜᱼᱟ᱾ ᱪᱮᱫᱟᱜ ᱥᱮ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱨᱮ ᱡᱮᱢᱮᱢ ᱟᱢ ᱢᱟᱢ ᱥᱟᱯᱳᱨᱴ ᱮ ᱜᱮᱭᱟ, ᱡᱮᱢᱮᱢ ᱛᱟᱯᱮ ᱱᱮᱛᱟ, ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱨᱮ ᱥᱟᱱᱛᱟᱞᱤ ᱨᱟᱡᱽ ᱵᱷᱟᱥᱟ ᱱᱤᱛ ᱫᱷᱟᱹᱵᱤᱡ ᱵᱟᱭ ᱦᱩᱭ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱥᱟᱱᱛᱟᱞᱤ ᱫᱚ 22 ᱰᱤᱥᱮᱢᱵᱚᱨ 2003 ᱨᱮ ᱯᱟᱹᱨᱥᱤ ᱡᱤᱛᱠᱟᱹᱨᱤᱭᱟᱹ ᱡᱤᱣᱤᱫ ᱵᱚᱸᱜᱟ ᱵᱷᱟᱨᱚᱛ ᱨᱮ ᱟᱴᱷᱣᱤ ᱚᱱᱩᱥᱩᱪᱤ ᱨᱮ ᱥᱟᱢᱤᱞ ᱟᱠᱟᱫᱼᱟ᱾ ᱚᱱᱟ ᱦᱚᱸ ᱟᱢᱮᱢ ᱵᱟᱰᱟᱭᱟ ᱪᱮ ᱵᱟᱝ ᱜᱮ? ᱱᱤᱛ ᱫᱷᱟᱹᱵᱤᱡ ᱟᱢ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱥᱚᱢᱟᱡᱽ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱪᱮᱫ ᱮᱢ ᱠᱟᱹᱢᱤ ᱟᱠᱟᱫᱼᱟ? ᱥᱟᱞᱠᱷᱟᱱ ᱢᱩᱨᱢᱩ ᱵᱷᱟᱥᱟᱭ ᱡᱤᱛᱠᱟᱹᱨ ᱠᱮᱜᱼᱟ, ᱥᱤᱫᱩ ᱠᱟᱹᱱᱩᱣᱟᱜ ᱰᱟᱠ ᱴᱤᱠᱤᱴ ᱮ ᱡᱟᱹᱨᱤ ᱠᱮᱜᱼᱟ, ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱨᱮ ᱯᱮᱥᱟ ᱛᱟᱦᱟᱛ ᱯᱚᱧᱪᱟᱭᱮᱛ ᱪᱩᱱᱟᱹᱣ ᱮ ᱡᱤᱛᱠᱟᱹᱨ ᱠᱮᱜᱼᱟ᱾ ᱟᱢᱟᱜ ᱞᱟᱹᱭ ᱢᱮ᱾ ᱟᱨᱦᱚᱸ ᱡᱟᱦᱟᱸ ᱡᱮᱢᱮᱢ ᱦᱮᱢᱚᱱᱛ ᱥᱚᱨᱮᱱ CNT SPT ᱠᱟᱹᱱᱩᱱ ᱮ ᱨᱟᱹᱯᱩᱫ ᱞᱮᱜᱼᱟ, ᱢᱟᱨᱮᱭᱮᱱᱟ ᱢᱮᱱᱛᱮ ᱦᱟᱥᱟ ᱟᱹᱠᱷᱨᱤᱧ ᱵᱟᱭ ᱜᱟᱱᱚᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱠᱤᱨᱤᱧ ᱟᱹᱠᱷᱨᱤᱧ, ᱟᱨᱦᱚᱸ ᱚᱱᱟ ᱥᱟᱞᱠᱷᱟᱱ ᱢᱩᱨᱢᱩ ᱚᱱᱟᱭ ᱥᱚᱝᱥᱳᱫᱷᱚᱱ ᱨᱩᱣᱟᱹᱲ ᱠᱮᱜᱼᱟ ᱠᱮᱴᱮᱡ ᱛᱮ᱾ ᱟᱫᱚ ᱟᱢ ᱪᱮᱫ ᱪᱮᱫ ᱮᱢ ᱠᱟᱹᱢᱤ ᱟᱠᱟᱫᱼᱟ? ᱡᱟᱵ ᱟᱢ ᱢᱟ ᱥᱟᱞᱠᱷᱟᱱ ᱢᱩᱨᱢᱩᱣᱟᱜ ᱮᱢ ᱵᱤᱨᱳᱫᱷᱮᱜᱼᱟ, ᱟᱢ ᱪᱮᱫ ᱮᱢ ᱠᱟᱹᱢᱤ ᱟᱠᱟᱫᱼᱟ? ᱟᱢᱟᱜ ᱠᱟᱹᱢᱤ ᱥᱚᱫᱚᱨ ᱢᱮ᱾ ᱟᱨ ᱟᱢ ᱨᱤᱡ ᱱᱮᱛᱟ, ᱟᱢ ᱨᱤᱡ ᱯᱟᱨᱴᱤ, ᱟᱢ ᱨᱤᱡ ᱪᱮᱫ ᱠᱚ ᱠᱟᱹᱢᱤ ᱟᱠᱟᱫᱼᱟ? ᱡᱮᱢᱮᱢ ᱫᱚ 1993 ᱨᱮ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱡᱟᱦᱟᱸ ᱧᱟᱢᱚᱜ ᱡᱟᱭᱜᱟ ᱨᱮ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱠᱮ ᱵᱟᱫᱞᱮ 3.5 ᱠᱟᱨᱳᱲ ᱴᱟᱠᱟᱭ ᱦᱟᱛᱟᱣ ᱠᱮᱜᱼᱟ᱾ ᱟᱢᱟᱜ ᱦᱤᱥᱟᱹᱵ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ ᱪᱮ ᱵᱟᱹᱱᱩᱜᱼᱟ ᱚᱱᱟ? ᱱᱟᱨᱥᱤᱝ ᱨᱟᱣ ᱴᱷᱮᱱ ᱠᱷᱚᱱ ᱥᱟᱞᱠᱷᱟᱱ ᱢᱩᱨᱢᱩᱭ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱛᱮ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱨᱮᱭᱟᱜ ᱵᱤᱞ ᱯᱟᱥ ᱠᱮᱜᱼᱟᱭ᱾ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱫᱚ ᱥᱟᱞᱠᱷᱟᱱ ᱢᱩᱨᱢᱩ ᱜᱮ ᱟᱞᱟᱜᱽ ᱟᱠᱟᱫᱼᱟᱭ, ᱟᱭᱟᱜ ᱫᱮᱱ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱟᱢᱟᱜ ᱱᱤᱛ ᱫᱷᱟᱹᱵᱤᱡ ᱵᱟᱰᱟᱭ ᱵᱟᱹᱱᱩᱜᱼᱟ᱾ 40 ᱥᱟᱞᱮ ᱞᱟᱹᱲᱦᱟᱹᱭ ᱞᱮᱱᱟ ᱥᱤᱵᱩ ᱥᱚᱨᱮᱱ, ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱡᱮᱢᱮᱢ ᱮ ᱞᱟᱹᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟᱭ᱾ ᱞᱟᱹᱲᱦᱟᱹᱭ ᱞᱮᱱᱟ ᱫᱚ ᱪᱮᱫ ᱞᱟᱹᱜᱤᱫ? ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱠᱮ ᱵᱟᱫᱞᱮ 3.5 ᱠᱟᱨᱳᱲ ᱴᱟᱠᱟ ᱦᱟᱛᱟᱣ ᱞᱟᱹᱜᱤᱫ? ᱥᱟᱱᱛᱷᱟᱞᱤ ᱨᱟᱡᱽ ᱵᱷᱟᱥᱟ ᱡᱟᱭᱜᱟ ᱨᱮ ᱱᱤᱛᱚᱜ ᱩᱨᱫᱩ 7732 ᱴᱤ ᱵᱟᱦᱟᱞᱤ ᱞᱟᱹᱜᱤᱫ? ᱥᱟᱱᱛᱷᱟᱞᱤ ᱪᱮᱫᱟᱜ ᱨᱟᱡᱽ ᱵᱷᱟᱥᱟ ᱵᱟᱭ ᱵᱮᱱᱟᱣ ᱠᱮᱜᱼᱟ? ᱠᱩᱬᱵᱤ ᱠᱚ, ᱢᱟᱦᱛᱚ ᱠᱚ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱵᱮᱱᱟᱣ ᱞᱟᱹᱜᱤᱫ 40 ᱥᱟᱞᱮ ᱞᱟᱹᱲᱦᱟᱹᱭ ᱞᱮᱜᱼᱟ ᱡᱮᱢᱮᱢ? ᱠᱚᱞᱯᱚᱱᱟ ᱥᱚᱨᱮᱱᱮ ᱢᱮᱱᱮᱜᱼᱟ, "तो हम लोग 40 साल लड़ाई सीखा है।" लड़ाई सीखा है ᱫᱚ ᱪᱮᱫ ᱩᱨᱫᱩ ᱱᱚᱰᱮ ᱴᱤᱪᱟᱨ ᱵᱟᱦᱟᱞᱤ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ के लिए लड़ाई किया है? महतो को, कुणबी को एसटी बनाने के लिए, सीएनटी एसपीटी कानून को तोड़ने के लिए झारखंड में 40 साल लड़ाई लड़ा है तेरा ससुर बाबा, तेरा पति इसके लिए लड़ाई किया है। एक दिन तो आदिवासी टीचर बहाली नहीं बोलने, टीचर बहाली करने का बातें भी नहीं बोला। जेएमएम हेमंत सोरेन चुप है क्या? गूंगा बहरा जेएमएम है सभी लोग? आप कल्पना सोरेन, आप विधायक या एमपी एमएलए बनोगे तो आप क्या काम करेंगे? क्या सारा चीज जो काम बाकी है हेमंत सोरेन का, वही काम करेंगे? क्योंकि झारखंड में संथाली राजभाषा नहीं करेंगे, उर्दू टीचर बहाली करेंगे, आदिवासी टीचर बहाली कभी नहीं करेंगे। इसके लिए आप एमएलए एमपी बन रहे हैं। जो अधूरा किया है हेमंत सोरेन कुणबी को एसटी बनाने के लिए, वही आप काम करेंगे। मारंग बुरु जो बेचा है 5 जनवरी 2023, उसी काम को पूरा करेंगे, जैन धर्मी को दे दिया है। लुगु बुरु भी बेच दिया। लुगु बुरु में इतना आदमी आता है, आप उसमें क्या बता दिया, क्या धार्मिक है? मंदिर बना करके, वहाँ पे घंटी बजा करके क्या आदमी आदिवासी सबको गुमराह कर रहा है? सरना धर्म के लिए तो बोलता ही नहीं है। सरना आदिवासी धर्म लिख करके हेमंत सोरेन भेजा केंद्र सरकार के यहाँ, राज्यपाल का बिना साइन करके। जेएमएम हेमंत सोरेन तो डांस किया, लड्डू बांटा, सरना कोड मिला, तो अभी कहाँ सरना कोड? तो कभी अब तो बोला ही नहीं, केंद्र सरकार को बोला ही नहीं, उससे मुलाकात भी नहीं किया कि सरना कोड हमको चाहिए, आदिवासी है हम, आदिवासी राज का हम आदिवासी मुख्यमंत्री है, ये भी बोल नहीं सकता है। तो क्या आदिवासी मुख्यमंत्री है? आप अगर बोल सकते हैं आदिवासी का दिल में दर्द है तो आदिवासी के लिए, तो आप कुछ करके दिखा सकते। देखिए, 22 दिसंबर 2003 संथाली भाषा एट्थ शेड्यूल में शामिल हुआ, लेकिन आज कितना हो गया? 7 मई 2024। आज तक झारखंड में संथाली राजभाषा नहीं बना पाया। बाप बेटा जेएमएम बार बार सीएम बना। अभी तो जो बैल चराने वाला हेमंत सोरेन, वो मुख्यमंत्री बना है। तो ये क्या काम करेगा? आदिवासी के लिए विकास नहीं, आदिवासी के लिए विनाशकारी वाला नेता बना है। तो इन लोग क्या झारखंड बचा पाएगा? अगर झारखंड में आदिवासी नहीं बचेगा, तो क्या पूरा दुनिया में कैसे आदिवासी बचेगा? ये बिका वाला जेएमएम है। आप सभी से हम रिक्वेस्ट कर रहे हैं कि जेएमएम कुड़मी को आदिवासी बना रहे हैं। हम तो समझते हैं कि आदिवासी पार्टी है, आदिवासी पार्टी ही आदिवासी से आता है। हम बोलते हैं आदिवासी पार्टी बोल करके वोट देते आ रहे हैं, लेकिन यही आदमी कुड़मी को आदिवासी बना रहा है। तो हम इसको कैसे भरोसा करें कि अगला लोकसभा चुनाव में इसको हम वोट देंगे? आप लोग देखने वाला दर्शक से हम सवाल और जवाब दोनों ही आप दोनों को दे रहे हैं। तो आप इसमें विचार कीजिए, कोई जेएमएम तो साइन करके चुका है कुणबी को आदिवासी करने के लिए। तो क्या कुणबी अगर आदिवासी हो जाएगा, तो क्या हम एमएलए, एमपी जो पंचायत चुनाव, जमीन, नौकरी चाकरी में हम आगे आ पाएंगे? सभी आदिवासी हम आगे नहीं बन पाएंगे, आगे नहीं आएंगे और नहीं जा पाएंगे। तो इसके लिए, इसको रोकने के लिए हमको यही एक ठू है कि जेएमएम किसी हाल से भी हमको वोट देना ही नहीं है। जेएमएम हमको एक बार मार दिया, साइन करके कुणबी को आदिवासी बना रहा है, तो हम क्यों उसको वोट करेंगे? देखो, हम आदिवासी पार्टी बोल करके हम बार बार इसको वोट देते हैं। हम तो कांग्रेस और बीजेपी, हम दिकू पार्टी ही समझते हैं। जेएमएम को ही जितना भी कुछ भी बोलो, लेकिन जेएमएम को ही देते हैं। लेकिन अभी इस बार देना ही नहीं है, सोच समझ करके किसी को देना ही होगा, लेकिन जेएमएम को नहीं देना होगा। और हमारे लिए बीजेपी, कांग्रेस, जेएमएम, सब लोग, इन लोग हमारे लिए दुश्मन है। हम लोग को सरना कोड भी नहीं दिया केंद्र सरकार, और जब कांग्रेस सरकार रहते हुए भी हम लोग को जो सरना कोड था उसको हटा दिया, अन्य कॉलम था बीजेपी भी हटा दिया। जेएमएम तो कभी बोलता ही नहीं है, जेएमएम के पास उतना दम नहीं है कि वो संथाली राजभाषा कर पाएगा, क्योंकि उसमें जो संथाली जो भाषा है उसमें उसको दर्द और प्यार नहीं है। अगर उसमें प्यार होता ना, सोना जैसे संथाली भाषा है, उसको झारखंड में संथाली राजभाषा बना करके पठन पाठन चालू करके टीचर बहाली करके हमारा भाषा का विकास होता आज, और हम कितना खुश रहते। पूरे संथाली भाषा, आदिवासी भाषा में भी पठन पाठन चालू होता, टीचर बहाली होता, तो जेएमएम सरकार आज जिंदा रहता। लेकिन हम जेएमएम को कैसे भरोसा करेंगे इस बार? इस बार तो भरोसा नहीं कर पाएंगे। सब आप देखने वाला दर्शकों, आप अच्छा से देखिए और इसको जेएमएम को मुंह तोड़ जवाब देना होगा। ᱦᱚᱨᱚᱜ ᱟᱠᱟᱱᱟᱭ᱾ ᱥᱮᱫᱟᱭ ᱢᱟ ᱵᱟᱠᱚ ᱪᱟᱥᱢᱟ ᱛᱟᱦᱮᱸᱫ ᱛᱚ,